मालूम छ। हा। वो तो भाया धाटो आयो। हा। धुरीर नाव कदी लगायो? समुद्रे माई। हा, हा। बेटो बेटो लगाय। हा। कारण बोलेवाळ खूप छ। फक्त आपण एक भजन बोलेलो छ महाराज। हा। एक भजन बोलत नाही। समाप्त कर दे। हा, आणि बोलेवाळ आम्ही लेच। हा। कारण की बोल। ई जलम मळो भागेती। हा, हा। ई जलम मळो भागेती मारो भिया रे। सोपा मळो कोनी। हा। आणि डबल मळे बी वाळो। मळे नी। डबल मळे वाळो छी। कसे? आज मार नाना चलेगो। हा। आज मार दोई मामा कार्यक्रम कररे छ। हा, एक नंबर। आपण करानी, आपण लाभ। आपण वस्तू। आपला कार्यक्रम करो, आपण लाभ छी, वो भी कोरोना में। हा। पण रक्तदान शिबिर। हा। वा। पण महाराज, जन्म डबल मळो छी। मळे नी, मळे। एकनाथ मळो छ। हा, हा। आचे प्रकारती बोलू वागा। वागा। मिठो बोला, खरो बोला। हा, वा। कधीच कमी पडेवाळो छी। महाराज, काई? ई जन्म मळो भागेती, ई जन्म मळो भागेती, मारो भिया रे। भजन गाय। हा। याडी रे उदरे म लगायो तू ध्यान। वा, वा। तेरे माईती भार काढ प्रभु मन। काढ रे, काढ। कनाई कोनी भुलू देव तारे नामेन। हा, हा। भार आताणी येगो, येगो बेमान। कतरा बेमान छा रे। हाव नी। मा एक आगलं ध्यान कराचा। केव्हा, केव्हा आगलं? हा? हा। अन भार आजा मध्ये बाई? बेमान। बेमान छ। हा। कारण की छ। ई जलम मळो भागे, जलम मळो भागे, मारो भिया रे। हात दिनो तो धर्म करेन। हाव। पण धर्म कररे कोणते आपण? तू आहे काय? हा? पग दिनो तो तीरथ जायेन। हाव। पण तीरथ बी जायेर गरज छे। हा। तीरथ जो आपणे घरे माई छ। हाव। आपण तीरथ आपणे घरे माई छ, पण आपण विचाररे कोनी। ज्ञानी छे। कोठाम बेटे छो। हाव। वो कोठाम बेटे छ। हाव। आंगेर चाची मन मळगो। आपण सलाह बोली, बादेम बोली उशीची। उंदूर तो म्हणून बारी बोलू छु लगे। हा। पण आपण जे काही आपण केमेल करता कररे कोणती? हा, हा। कारण काय? संत महात्मा सेन केरे जतन। हा। शेवटे याडी बाबे भजन बोले साहेब निकळवाळ छ। बोलेचीच काय? एकच बोले छ, तीच कळवाळ छ। बालेगाव चान्स मुळे न मुळे। कारण घ्यायचं। पीठाचा काही रे, पीठाचा काही रे, मारे याडी बापेरो धक्का लागे मारी बोल। पीठाचा काही रे, पीठाचा काही रे, मारे याडी बापेरो धक्का लागे मारी बोल। मारे माता पितारो धक्का लागे मारी बोल। पीठाचा काही रे, पीठाचा काही रे, मारे याडी बापेरो उपकार जगेमासेती मोठो छ। मारे माता पितारो उपकार जगेमासेती मोठो छ। लाख जमानो किदे, हा। तरी पिटेवाळो छी जा। पिटे? आज एक कार्यक्रम छ, हा। मार नानार उपकार छ। वा। मार दोई मामा प, हा। तरी आवडा कार्यक्रम ही घडणायचं। एक नंबर कार्यक्रम छ। पीठाचा काही रे, पीठाचा काही रे, मारे याडी बापेरो उपकार जगेमासेती मोठो छ। मारे याडी बापेरो उपकार जगेमासेती मोठो छ। बाप मारो वेला भोगो जन्म काही। लाभाचा काही रे, लाभाचा काही रे, मारे याडी बापेरो उपकार जगेमासेती मोठो छ। मारे माता पितारो उपकार जगेमासेती मोठो छ। बाप मारो हित करत करे भांडो भाटो। लाभाचा काही रे, लाभाचा काही रे, मारे याडी बापेरो उपकार जगेमासेती मोठो छ। मारे माता पितारो उपकार जगेमासेती मोठो छ। जन्म देताना याडी दुनिया बताई। हा। बाप मारो वेला भोगो कर्मेम काही। हा। जन्म देताना दुनिया बताना की। हा। आपण सब वेला भोगे, आपण काही करते इंद्रचा। आपण रुक रकडे कोणती? हा रे। कारण घ्यायचं। हा।